जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोता गण लोग के हमनी के तिवारी ब्रदर्स यानी हम जी तिवारी जी हम अंकित तिवारी स्वागत कर रहा बानी आप लोग के और सब कोई के प्रणाम बाटे आप लोग के अपन फेवरेट बीएफसी रिएक्शन एंड रिव्यू चैनल के माध्यम से। तो आज आप लोग के पता बा कि एगो धमाका हो चुकल बा। भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार सुपरस्टार खेसारी लाल यादव के गाना मालवा के बेटा मामा मामा कहता जौन की गाना एसआर के म्यूजिक से रिलीज हो गई बाटे। जी हाँ भैया, और खेसारी लाल यादव जी के गौर ऑडियो रिलीज भइल बाटे वर्ल्ड वाइड रिकॉर्ड से। जी हाँ भैया, तो वो भी ऑडियो आप लोग सुन लेम जाओ, रिव्यू हम बहुत जल्दी आप लोग के बीच में चैनल के माध्यम से देम। तो चलिए एक रिएक्शन लेके आप लोग के बीच में हाजिर बानी जा। जवन गाना बाटे श्याम देहाती जी के लिखल हटे। जी हाँ भैया, श्याम देहाती जी के बहुत ही दुखद खबर निकल के आई, बड़ा ही सुन के तो विश्वास ना था कुछ क्षण का दिखाए। हम उनका से खास करके भैया बतियले बानी फोन पे कुछ बहुत पहले कुछ चीज के लेके मामला जब भई रहे खेसारी लाल यादव जी और श्याम देहाती और राजा सिंह के लेके कुछ विवाद भई रहे, तो हमें कुछ हम बात कैले रहे उनका से। तो बड़ा ही अच्छा आदमी रहन, प्यार से सब कुछ बतैले रहन, सब समझैले रहन। ऐसे बहुत भरोसा ना भइल, कई बार आदमी चेक कई, लेकिन पोस्ट तो जन होके के रहे हो चुकल रहे। खबर सुन के दुखी भइल और ए पर थोड़ा भोजपुरी में विवाद भी हो रहल बाटे, वो सब आप संभाली लो। कहे कि आप लोग ज्यादा जाने नहीं जा, पब्लिक जेकरा के जैसन जाने ले आप लोग को पता बा के गलत बा के सही बा, वो हम ज्यादा बात ना करम। तो चलिए शुरू कर जाओ। लेकिन एक बड़ा मन खुश भइल कि श्याम देहाती जी के गाना सुने के और देखे के मिली। आज हमने बीच में नहीं खन, लेकिन उनकर कई कारनामा उनकर लिखल गीत सुन के देख के हमने के एंटरटेन आज नहीं खन फिर भी करा रहल बाड़े। तो चलिए बात कर ले जाओ। म्यूजिक ओम झा जी दिले बाड़े, लिरिक्स श्याम देहाती जी बाड़े, डायरेक्ट आशीष सत्यार्थी जी वीडियो को बनैले बाड़े और कोरियोग्राफर बाड़े गोल्डी जी बॉबी जी। तो चलिए देख लीजिए रिएक्शन क्वेश्चन बा। ओकरा पहले आपके भाई एगो रिक्वेस्ट करेला कि तनी मैया कृपा से गा लेबे नी तो हमारा ऑफिशियल चैनल के सब्सक्राइब करके हमके सपोर्ट करी जा। जी तिवारी जी ऑफिशियल बा, नीचे डिस्क्रिप्शन में हमार कई गो अच्छा वीडियो के लिंक बाटे, ओकरा क्लिक करके देखी जा, शेयर करी जा अपना भाई खातिर। अपन जितना भी व्हाट्सअप फेसबुक ग्रुप में आपके दोस्त बाड़े ग्रुप बाटे सब पे शेयर करी जा, ताकि भाई के तने से सपोर्ट मिले। जी भैया याद रखम जा, भाई के जरूर सपोर्ट करम जा। आप लोग खातिर इतना काम करे नहीं, आप लोग के सेवा में हाजिर रहनी, तो बस भाई के तने से सपोर्ट करम जा। आप लोग जेकरा के चाहम जा ओकरा के भगवान बना सकतनी जा और कुछ बड़ नेता भी बना सकतन जा। रिएक्शन चालू कर जाओ। तो चलिए आपके अनिकेत जी बाड़े ना कुछ काम में व्यस्त बाड़े, ऐसे यहाँ के तो चिंते बन जाई हो के तिहो आज अवेलेबल बाड़े। तो चलिए रिएक्शन शुरू कर जाओ। ट्रिब्यूट श्याम देहाती नमन म्यूजिक बाबू केकर लइका हुआ हो? Oh my God! DJ! चालू के सन बा जबरदस्त। जहिया से आइल न खेसारी जी का लुक एकदम जबरदस्त लागता। जहिया से आइल न ससुरा से नहीं घर ओकर छौड़ा रातो दिन हमरा घरे रहता। नाम धो के हम के सुदामा कहता, आ मानवा के बेटा मामा मामा कहता। नाम धो के हम के सुदामा कहता। वाह, जियो रे खेसारी भैया, ये कालू के सन जबरदस्त। ओहो गजब। खेसारी लाल यादव एक बहुत ही मतलब अलग टाइप की वीडियो बनाने की कोशिश करी गई बा। काल देखी लोकेशन में कैमरा है। एक त 5 साल लागल मोहब्बत भुलावे में, दर्द बढ़ावे खातिर आइल फेर गावे में। एक त 5 साल लागल मोहब्बत भुलावे भाई दर्द बढ़ावे खातिर जियो मजा फेर गावे। जियो मन करे खाली चहर क्या लाइन लिखले बानी। टूटल बा कहर अपना माई के उ सोना हमके तामा कहता। गजब लाइन बसे हम
नाम धके हम के सुदामा मामा कहता कहता, मालावा मालावा के बेटा मामा मामा कहता। जिया। वाह, वाह वाह मजा आ गई वीडियो देख के हमरा, ये सब चुप बानी जाते गाड़ी बदलो घुमल भाई मामा मामा लड़का भी एकदम हीरो बा, ड्रेस चेंज भी हो गई, जबरदस्त वीडियो बा, जितना तारीफ करे उतना कम बा वीडियो के। ते पैदा भइल बड़ी हमरा के डिस्टर्ब करे खातिर भाग भाग गेला यहाँ से अरे यार गर्दा मचा दिल भाई के सारे लुक नहीं के सारे लगे का स्टैंडर्ड चेंज हो गई बा। मारेला ते हतिया ताना होई ना बारदास जी सही बात बा। पूरा इज्जत के हमारा भइल सत्यानाश जी देखिए हमारे लिए चश्मा पहले में बोला क्या मारेला ते का व्यू मतलब गजब अलग होई ना मन वीडियो ही खुश कर रहा सी व्यू दिखा के पूरा इज्जत में हाय, हाय। हो गइल बास जी कैसे मिलाई हम न रहिले रातो दिन घर खेसरिया के फाटल पाए जामा कहता नाम धके हम के सुदामा कोरियोग्राफी के भी सैल्यूट बा। मालावा के बेटा मामा मामा कहता नाम धके हम के सुदामा कहता मालावा के बेटा मामा मामा कहता वाह जाए बेटा तनी सा गलती हो गई न तो पापा कहतीस जियो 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 लिखे सारे भैया हाँ, लाइव जोर नहीं कर खे रहे। श्याम भैया भी अच्छा लिखले बारे उनकर याद रही हमेशा ये सब गाना तनी ऐसा गलती हो गई न तो पापा कहती सी लाइन जबरदस्त बाटे। देखी भैया वीडियो एकरी के कहल जाला सॉन्ग जोन एल्बम सॉन्ग होले स ओकर वीडियो ऐसन के होके के चाहिए जोन के डुबा देवे अपना में। सच कहता नहीं बहुत कम बारी हम ही बोले नहीं ये वीडियो का हमरा और एक दो बार जब तक ना देखम तब तक मन ना भरी। ये ऐसन वीडियो बा के करा के 3 4 10 बार भी देख ली फिर भी मन नहीं के भरे वाल कहे कि वीडियो में इतना कुछ देखावल गेल बा। आशीष अब तक तो हम रवि पंडित जी के बड़ा ही तारीफ करे ने डायरेक्शन आप लोग आशीष सत्यार्थी जी भी कमाल के डायरेक्शन के लिए बड़े एमे कोरियोग्राफर भी बंटी जी के बाटे उनको की सैल्यूट बाटे कमाल के कुछ नया नया स्टेप में देखे के मिलल बाटे। लेकिन डायरेक्टर जी के से हम ज्यादा तारीफ करल बनी आशीष जी के कि जोन व्यू देखैले बाटे ड्रोन से उ कमाल के व्यू बाटे ओकरा खातिर टाइम लागेला मेहनत लागेला और समय लागेला वैसन व्यू देखावे खातिर। और खेसारी लाल जी के लुक तक कहानी एके बतिएगा ना स्टैंडर्ड चेंज हो गई स्टेप भी एक से के देखेगा और गाना भी जबरदस्त बाटे श्याम जी के लिखल हटे गाना और काफी जबरदस्त बा। खेसारी जी के में आवाज भी काफी मतलब एकदम भाव वाला लागत रहे मजा आवत रहे और फनी भी बाटे सब कुछ मिला के बेटर बाटे। वीडियो ऐसा बनल बा जौन के अपना में डुबा लेता आदमी के मतलब हर चीज देखे के मन करता का देखावल गइल बा कुछ नया नया सीन बाटे अच्छा अच्छा बिल्डिंग जोन फार्म हाउस जोन देखावल गइल बड़ी सब एकदम जबरदस्त लोकेशन भी बाटे सब मिला के मस्त बाटे। अब आप लोग के हमनी के रिएक्शन कैसा लागल उत आप लोग बताइम जा नीचे कमेंट सेक्शन में फटाफट बताई जा। और रिव्यू ये गाना के लेके बहुत जल्दी हाजिर रखो माफी चाहता नहीं पिछले कुछ गानन के आप लोग के बीच में रिव्यू ना दे पैनी थोड़ा काम आप लोग जानते बन जाए न्यूज से लेके गाना गावल से लेके रिएक्शन जितना हो सकेला 24 घंटा में जितना चाहे नहीं उतना मेहनत करे नहीं आप लोग खातिर बस आप लोग सपोर्ट प्यार बने रह जा। और हमारा ऑफिशियल चैनल के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके आगे बढ़ाई जा और इंस्टाग्राम पर हमके फॉलो करी जा। जय भोजपुरी एकता बना के रखी जा।